राम राम संगी हो, जय जोहार। कइसन हो आप मन ह? सब बने बने हे? त आज के गोठ बात में आप मन ल बताहूँ मैं ह कि 13 मई के भूपेश बघेल जी के मंत्रिमंडल के परिषद में बहुत सारा निर्णय ले गिस हे, अउ का का निर्णय ले गिस हे अउ कोन कोन ला का का फायदा होही, ये सब के बारे में आप मन ला बताहूँ। त शुरू करथन आज के वीडियो ला। राज्य सरकार के मंत्रिमंडल के बैठक म किहिस हे कि राजीव गांधी किसान न्याय योजना के शुरुआत करे जाही। 21 मई ले एक योजना के शुरुआत करे जाही, जेनमे खरीफ फसल के 2019 के पंजीकृत करवाए रहिस हे किसान भाई मन ह धान, मक्का, गन्ना के, ये मन ला प्रति 10,000 प्रति एकड़ के दर से डायरेक्ट बेनिफिट ट्रांसफर के माध्यम से सहायता अनुदान राशि दे जाही। अउ आने वाले जो खरीफ फसल हे, ओमे धान, मक्का, गन्ना, दलहन, तिलहन फसल के पंजीयन कराही, ओमन ला प्रति एकड़ के हिसाब से कृषि अनुदान सहायता प्रदान करे जाही, अइसे करके फैसला लिस हे। अउ जो सरकार के रिहिस हे कि 2500 रुपया प्रति क्विंटल के हिसाब से धान ला खरीदबो करके, तो ओकर जो बोनस हे, उहू ह 21 मई के, यानी कि इही महीना के 21 तारीख ले मिले के शुरू होही। अउ ओकर जो अगला किस्त हे, तेन ह जुलाई अगस्त में मिलही, अइसे करके सरकार ह बोलिस हे। अउ सरकार ह फैसला लिस हे कि हिंदी अउ अंग्रेजी माध्यम के शाला, उत्कृष्ट शाला के निर्माण करे जाही। अउ ये जो उत्कृष्ट शाला हे, तेन ह जिला मुख्यालय, नगर पालिका अउ नगर निगम के क्षेत्र में कम से कम एक एक ठो होही, अइसे करके बोलिस हे। अउ अइसे करके पूरा 40 उत्कृष्ट शाला खोले जाए के निर्णय लिस हे। विकासखंड मुख्यालय मन में 10वीं के बाद जे लइका मन ह 11वीं अउ 12वीं परीक्षा, 11वीं अउ 12वीं कक्षा म जाही, अउ 11वीं अउ 12वीं के परीक्षा के साथ साथ ओमन ला आईटीआई के रोजगार परक सर्टिफिकेट कोर्स तको कराए जाही। अउ अब लइका मन ह 11वीं अउ 12वीं के पढ़े के संगे संग आईटीआई के तको सर्टिफिकेट ओमन ला मिलही। ये सर्टिफिकेट मिले से ओमन ह यदि कोई इंडस्ट्री में जात हे काम धाम करे बर, तो ओमन ला एमे फायदा मिलही। औद्योगिक नीति 2019 से 2024 के बेस्पोक पॉलिसी के तहत छत्तीसगढ़ राज्य किहिस हे कि बायो इथेनॉल के उत्पाद के इकाई की स्थापना में विशेष प्रोत्साहन के पैकेज दिए जाही। अउ छत्तीसगढ़ राज्य सरकार किहिस हे कि पिछड़ा वर्ग के समेकित सूची अधिसूचित करे के निर्णय लिस हे। छत्तीसगढ़ खाद्य सुरक्षा अधिनियम के कार्ड में अब चना अउ चना दाल तको दिए जाही, अइसे करके फैसला लिस हे। राज्य में कोविड-19 के संक्रमण के रोकथाम, कोरोना वायरस के रोकथाम करे बर अप्रैल अउ जून महीना में चना के खरीदी ह नाफेड द्वारा करे जाही, जे दर प्रस्तावित हे, उही दर से करे जाही, अइसे करके बोलिस हे। सार्वजनिक वितरण प्रणाली यानी कि कोऑपरेटिव के तहत जेन परिवार मन ला राशन पानी मिलत हे, त एक महीना के आघू ले राशन पानी दिए जाही, अइसे करके किहिस हे। कोरोना वायरस के चक्कर में जो भी माल वाहक, यात्री वाहन, स्कूल अउ सिटी बस वाहन अउ प्राइवेट वाहन बस हे, तेकर मन के मासिक अउ त्रैमासिक जो कर हे, जेन ला ओमन नइ पटा सके होही, ओमन ला 30 जून तक बढ़ाए के परमिशन दिस हे। अउ संगे संगे किहिस हे कि बस के 2 महीना के अउ ट्रक के 1 महीना के टैक्स के राशि ला माफ करे जाही, अइसे करके बोलिस हे। नजूल के स्थायी पट्टा के भूमि को फ्री होल्ड करे बर तको अनुमोदन दिस हे। बोधघाट परियोजना बांध बनाए जाही, एमे बोधघाट परियोजना हे, एकर बहुत जल्दी से जल्दी सर्वेक्षण करके डीपीआर तैयार करे बर किहिस हे। अउ कोरोना महामारी के वजह से जो आर्थिक संकट आहे, ओकर मन से उबरे बर सरकार ए फैसला लिस हे कि प्रदेश में बने देसी शराब में 10 रुपया ल बढ़ाइस हे, अउ जो विदेशी शराब हे, ओमे 10 प्रतिशत के हिसाब से अब विशेष कोरोना शुल्क, यानी कि विशेष कोरोना टैक्स लगाए जाही, अइसे करके आदेश दिस हे। अउ छत्तीसगढ़ परिवार में छत्तीसगढ़ के सब्बो परिवार मन ला कम से कम दू कमरा के पक्का मकान मिले, अइसे करके मोर जमीन मोर मकान योजना के तहत 40,000 अउ मकान बनाए के फैसला लिस हे। अउ जेमन ह किराया म रथे, उकर मन बर मोर आवास मोर चिन्हारी योजना के तहत कम से कम पइसा में ओमन ला घर मिल जाए, अइसे करके तको फैसला लिस हे। लॉकडाउन के वजह से छत्तीसगढ़ सरकार ह फैसला लिस हे कि अब एपीएल परिवार मन ला 10 रुपया प्रति किलो की दर से कम से कम 2 किलो नमक हर महीना प्रत्येक राशन कार्ड के पीछे दिए जाही करके निर्णय लिस हे। अउ अभी तक 9 लाख परिवार मन ला छत्तीसगढ़ सरकार ह सार्वजनिक वितरण प्रणाली के सहायता से 56 लाख कार्डधारी परिवार मन ला निःशुल्क आयोडीन नमक दिए जात हे। अउ राज्य सरकार ह किहिस हे कि जमीन खरीदी अउ बिक्री ह सरकारी गाइडलाइन, सरकारी रेट के हिसाब से होही, जेन में 30 प्रतिशत के छूट करे गे हे। अउ ये छूट ह 30 जून 2020 तक ले रही। पहिली यह 30 जून तक रहिस हे, लेकिन अब एला पूरा साल भर तक के बर बढ़ा देन। दिसंबर तक यदि खरीदी बिक्री करथो, तो ओमे जो रजिस्ट्री शुल्क हे, तेमे 30 प्रतिशत के छूट रही, अइसे करके निर्णय लिस हे। त राम राम संगी हो, वीडियो बने लगिस होही त सब्सक्राइब कर दू चैनल ला अउ बेल आइकन ला दबा दू, ताकि आप मन ला नोटिफिकेशन मिलत रही, अउ वीडियो ला तको लाइक कर दू। राम राम।